जेनिटल हर्पीस सिम्प्लेक्स वायरस HSV के वजह से होला और ई गुप्तांग पर दर्दनाक घाव आ छाला के कारण बन सकत बा। चली जानल जाव जेनिटल हर्पीस के ठीक करे के 6 आसान तरीका। गुप्तांग के साफ रखी। घाव आ छाला वाला हिस्सा के सादा पानी से धोके इन्फेक्शन से बचाव होखेला आ खुजली में भी कमी आवेला। ई तरीका गुप्तांग से बैक्टीरिया दूर करेला आ छाला के ज्यादा खराब होखे से बचाव करेला। पेट्रोलियम जेली या पेनकिलिंग क्रीम के इस्तेमाल करी। आप पेट्रोलियम जेली जैसे वैसेलिन के छाला पर लगा सकत बानी। ई स्किन के मॉइस्ट रखेला आ छाला के सूखे से रोकता। अगर बहुत ज्यादा दर्द हो रहल बा त पेन रिलीविंग क्रीम ट्राई करी। में लिडोकेन होखेला जवन गुप्तांग के सुन्न कर देला आ दर्द में राहत मिलेला। पेशाब करत समय पानी डालल करी। अगर आपके जेनिटल हर्पीस बा त पेशाब करत घड़ी दर्द हो सकेला। बाकी एक तरीका बा जवन एकरा के आसान बना सकत बा। जब आप पेशाब कर रहल बानी त अपने गुप्तांग पर पानी डाली। पानी यूरिन के डाइल्यूट करेला जवन पेशाब करत समय दर्द में कमी करेला। शहद हनी के इस्तेमाल करी। शहद में एंटीवायरल प्रॉपर्टीज होखेली जवन गुप्तांग के छाला के जल्दी ठीक करे में मदद करेला। ई इन्फ्लेमेशन के कम करेला आ हीलिंग प्रोसेस के तेज करेला। शहद के गुप्तांग पर लगावे से दर्द आ जलन में राहत मिलेला आ घाव जल्दी भर जाला। जिंक सप्लीमेंट्स ली। जिंक एगो मिनरल बा जवना में एंटीवायरल प्रॉपर्टीज होखेला जवन हर्पीस वायरस के फाइट करे में मदद करेला। जिंक सप्लीमेंट्स लेके आपका इम्यून सिस्टम इम्प्रूव होखेला आई वायरस के फैले से रोकेला। लहसुन गार्लिक के इस्तेमाल करी। लहसुन एगो नेचुरल रेमेडी बा जवन जेनिटल हर्पीस के ठीक करे में मदद कर सकेला। एहमे एलिसिन नामक कंपाउंड होला जवना से जेनिटल हर्पीस के लक्षण कम होखेला आ छाला जल्दी ठीक होखेला। लहसुन के तेल लगावे से HSV इन्फेक्शन कम होखेला आ दर्द में राहत मिलेला। ई स्टेप्स के फॉलो करके आप जेनिटल हर्पीस के सिम्टम्स मैनेज कर सकत बानी। अगर आपको ये वीडियो इन्फॉर्मेटिव लागल हो त लाइक करी, कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब करे मत भूले।